जय हिंद, राम राम, नमस्ते, सत श्री अकाल, आदाब। देसी बुड्ढा, देसी चैनल, देसी बात। साथियों, कई दिन हो लिए, हवा बहुत तेज चाल रही है, इसलिए इस म्हारी या जो ज्वार है कांटा आली, इसके साथ में ही खड़िया होकर बनानी पड़ी आज वीडियो। ये बालक न्यू बोले, दादा, न्यू ना हवा तेज चाल रही है, आवाज पाटैगी, समझ में नहीं आवैगी। मैं कहा, भाई ठीक सै बालको। तो साथियों, आज मैं आपनै बताऊंगा एक बारात फेर कैसे पिटी अर क्यूकर वो छोरा बिना बहू के वापस लौट्या, बिना दुल्हन के वापस लौट्या, और बाप नै उस बेइज्जती के कारण कैसे अपनी जान तक खो दी इस नशे के कारण। और जो ये आजकल ये स्पेशल बोल रहे हैं म्हारे छोरयां के, बालकां के, जो स्पेशल दोस्त हों, और वो महंगाई आली दारू पीवैं और बकवासबाजी करें, अगले की इज्जत बेइज्जती तै उन्नै कोई मतलब नहीं होता, उन्नै तो छड़तम ताण का मतलब हो है। तो एक का फोन आ गया मेरे धोरै, प्रधान जी, उस बरात में मैं भी जा रहा था, मैं आपकी वीडियो देख्या करूँ हूँ, मैं भी आपनै एक बात बताऊँ। मैं कहा, बता भाई। बोले कि म्हारा गाम में बड़ा शरीफ, संस्कारी, खानदानी माणस, छोटा जमींदार, 2 किल्ल्यां का, पांच चार साझा बाधा पे बोया करता। लड़का भी ठीक, पढ़ा लिखा दिया था, सरकारी नौकरी नहीं मिली, प्राइवेट लाग रहा था। तो उसका बिचौला नै रिश्ता करवा दिया, और वो आदमी भी ठीक था, लड़की आला भी, वो भी संस्कारी खानदानी आदमी, नशे के खिलाफ, नशे तै दूर रहना उसका पूरा परिवार नै। तो उन दोनों नै आपस में तसल्ली करी, ठीक संजोग बैठ के, अक भाई ठीक संस्कारी खानदानी माणस है, सच्चा माणस है, कोई नशा पत्ते का काम नहीं है। तो वो रिश्ता हो गया प्रधान जी, रिश्ता हो गया तो पहले दिन मेल करया, अगला दिन शाम नै 6 बजे ही बरात चढ़ण लाग गई। चाल पड़े। कुछ जो बालक थे छोरे के मेली, जिन्हें स्पेशल कहा करे हैं, वो पाछे रह गए। म्हारे किसे अपनी गाड़ी ले गए और छोरा वाली गाड़ी के साथ चले गए। हम उड़ै पहुंचे, जड़ै उन्नै वो कमठाणा बणा राख्या था, बड़ा बढ़िया आदर सत्कार करया बरात का, बढ़िया चाय पाणी का इंतजाम था। और बरात ली, रंग रंग लिए, मिलणी होई। तो फिर वो बोले, चौधरी साहब, थोड़ा हाथ तक आगे आइयो और नाचा कूदी ना करियो। और लड़की आला बाबू बोले, चौधरी साहब, देख दो, मन्नै इसे बात पर रिश्ता करया है, नहीं तो आजकल इस प्राइवेट नौकरी आल्यां के रिश्ते करते ही नहीं, क्योंकि आप ठीक संस्कारी खानदानी, नशे तै नफरत करण आले आदमी बताए मेरे किसे। बोले, ठीक सै चौधरी साहब, कोई नशा पत्ता नहीं होगा, और हम सीधे आवांगे, ज्यादा टेम नहीं ल्यां। तो बोले, प्रधान जी, हम बारोठी पर चाल पड़े। फिर वो लागे बालक आण, वो छोरे के जो मेली थे, बेस्ट फ्रेंड, जो उन्हें कहा रही हो, कोई किसे का बाबू दादा काका ताऊ बूझ ले रही हो, बालक कौन सा, कि वो मेरा स्पेशल है। घर आले उन्हें जाणते नहीं, कौन होया करे। फिर उनमें कुछ गाम के भी मिल जाया करे माहौल देख कर। तो हम तो बोले चाल पड़े, और फिर वो बालक आए, लाग गए आण, वो जो पाछे रह रहे थे, गाड़ी लेके चाल पड़े साथ साथ, डीजे बाजे नाचे, गाड़ी की खिड़की खोल ले, घूंट मारया, फेर नाचण लाग जा, छरदम तार दिया, गदर मचा दिया। हमने भी रोके, वो छोरा का बाबू ने भी समझाया, हाथ पांच जोड़े, भाई गलत कर रहे हो, बेइज्जती करवाओगे तम मेरी, म्हारी खोल हो रही है। अक भाई कोई नाचा कूदी नहीं होगी, कोई नशा पत्ता नहीं होगा। थोड़ी बहुत बकवासबाजी करी, लिकड़ गे बराबर का आदमी गाम आले, न्यू मान्या रे बरात सै, कोई बात ना। कुछ टाइम में हम फिर उसका लड़की आला के घरां पहुंच गए। वो छोरा ट्रैक्टर पर तै तारया। पहले तो उसका आगे गए, बोल्या, "नहीं उतरने देंगे, नहीं उतरने देंगे।" फिर वो कह सुण के तार लिया। फिर वो बालक उड़ै आ गए, जित लड़की ने उसकी आरता करनी थी, वरमाला घालनी थी। तो उन बालकां ने बोल्या, उड़ै भी आके बकवासबाजी करी। हम पाछे ने खड़े थे, बड़े बड़े आदमी, बड़े आदमी आके तो इस पर कोई बात नहीं हो रही भाई, बालक आपस में के राखी हंसे बोले। तो हम पाछे खड़े थे, वो बालक बकवासबाजी लाग गए करने उन औरतां के साथ। और आपने पता है अक उसमें काकी, ताई, बुआ, दादी, बाहण, बेटी, सब कुछ होया करें, सब बोलना चाहिए, लेकिन वो गलत सलत लाग गए बोलण। फिर भी हमने दो चारां ने वो जाके हाथ पांच जोड़ के समझाए, उन्हें पाछे ने ल्याए काढ़ के ने लड़का भीतर भेज दिया। फिर वो खाणा पर बड़ गए, बहुत बढ़िया खाणा बन रहा था, मन्ने खाया। लेकिन इन्हें तो बकवास करने का मतलब होया करे आग लगी, इज्जत खराब करने का मतलब होया करे जो इसके संभाले हो हैं। एक वेटर का थप्पड़ मार दिया, साथ में एक उनका बटेऊ था, बड्डी छोरी का, वो खाणा खाण लाग रहा था खड़्या खड़्या, वो बोल्या, "क्यों मारा बेचारा के? यो तो ठीक कहे जी, जो सी चीज आपने पसंद आ वा ले लो, और यो के कर सका है?" यो बोल्या, "चौधरी पाका है, और तू भी बोल्या चौधरी पाका है।" मैं साइड में खाणा खाण लाग रहा, उनकी बात सुणन लाग रहा। वो बटेऊ के मार दिए, दो तीन और आ गए, तीन चार बटेऊ के मार दिए। उन ब्याह आळ्यां ने बेरा पट्या, जब ताईं छोरी पाटड़े पर नहीं आ ली थी, छोरा बैठा था एकला। वो नहीं उन तो भाजड़ पड़ी, बा थारा बटेऊ पीट दिया जनेतिया ने। वो आए, को लाठी ले रहा, को डंडा ले रहा, को लाता धर, को शायद उनका सण तार दिया। खाणा कंड गया, खराब हो गया। क्यों मजा का ऐसा आगरा भाई, कोई धक्का मारा, कोई कम्मा करे जा, ऊपर का पड़दारो खंड दाजा। एकदम ऐसा बुरा हाल कर दिया उड़े। वो फिर भाजे गाड़ियां ले ले, वा कुटाई हुई पाछे नशा उतर गया। कुछ और बराती भी भाज गए डरदे, अक बा तम किसके आड़े रसमलाई खाओगे, थारा भी प्लस्तर उतर जाएगा। तो थोड़े आदमी रह गए, पांच चार एक आदमी, हमारा छोरा रह गया। थोड़ा शांत सा वातावरण होया तो वो छोरा का बाबू खड़्या हो गया, हाथ जोड़ के, "चौधरी साहब, मेरी कोई गलती नहीं है, मैंने भतेरे समझाए लेकिन मेरी मान्य कोनी। ये छोरे ताई भी मैंने कही, यो इसका काका खंदाया था, यो बोल्या, काका, ये मेरे स्पेशल है, नाचण दे, कोई बात ना, ब्याह में नाचा कूदी होया करे, नशे पते भी होया करें, ब्याह के रोज रोज होया करें, तो मेरे लाडले, मैं तमने न्यू समझाऊं हूँ, ब्याह तो रोज रोज नहीं होया करते, लेकिन अगला की किसी की बेइज्जती भी रोज रोज नहीं होया करती है। जो तुम किसी की इज्जत न तारो हो, रिश्तेदार दुख सुख का साथी होया करे है। और कोई किसी ने दुख देगा तो रिश्तेदार नहीं होया, तो उसका दुश्मन होया करे है।" काची सुनाई और उड़ जाके बकवास करने लग गए। अर इसा वो बना दिया। फिर बोल्या, "प्रधान जी, मन्ने हिम्मत सी करके कही, चौधरी साहब, कोई बात ना, गलती होगी, दे दो फेरे।" तो जो उसका गांव के पंचायती बैठे थे, उनने पूछा, बोला, "भाई, गाम तेरी साथ सै, ज्यूकर तू करेगा, गाम तेरी साथ सै, तू बता।" तो उसको दुख हो रहा था, क्योंकि जो आदमी नशे तै कटता हो, नशेबाज तै कटता हो, और उसका घर में यो काम हो जा, तो उसतै बर्दाश्त नहीं हो रहा। जो आदमी नशा विरोधी होगा, वो तो दूसरे का भी देख के बर्दाश्त नहीं करे, तो उसका घर में हो रहा काम। तो बोले, साफ नाट गया। अक मेरी का चाहे फिर 1 साल में सूत बैठी हो, लेकिन मैं इस घर में ब्याहूं कोनी छोरा का। ठीक सै बाबू, ठीक सै। छोरे ने अपनी जिंदगी, छोरी ने इस छोरे के साथ पूरी करनी पड़ेगी। यो भी पीता होगा, अगर यो नहीं पींदा होए तो इसके साथी शराबी कोनी पावें। तो मेरे लाडलो, छोड़ दो इसने, इस स्पेशलां नै छोड़ दो, कितने खर्चे लाग गए हैं, अर फेर इज्जत बेइज्जती हुआ है। जो छोरे का बापू छाती काढ के थापा लुआया करे, उसनै हाथ जोड़ के बैठना पड़्या, नजर झुका के, इस नशे के कारण, इस गिरे हुए बालकां के कारण। अरे छोरा बैठा बोल बाला, उसका कोई वो नहीं, उसनै भी न्यू पता लाग गया भाई इनके कारण होया है। फिर बोल्या, भाई ठीक सै, नहीं फेरे देता तो भाई के करोगे? एक बोल्या, रिपोर्ट दे दो। एक बोल्या, ना भाई, रिपोर्ट में के काढोगे, बेइज्जती होगी या ये भतेरी हो ली, यो हिसाब किताब करके इसके बंधन ला दो। लो, बोल्या, प्रधान जी नै गांव वाल्यां नै तो करया था घणा, लेकिन वो 4 लाख में फैसला हो गया। उस म्हारे धोरै 4 लाख रुपये घरां नहीं थे, लेकिन वो लेण देण में खरा था, सच्चा आदमी था, कोई नशा के नजदीक नहीं था वो। उसने एक धोरै फोन करवाया कि भाई न्यू न्यू बात बन गई, 4 लाख रुपये लेके आ जा तू। तो वो 4 लाख रुपये लेके गाम में तै आया। जब उनके दिए अर फेर बोल्या, प्रधान जी, हम घरां आए, उड़ै बेइज्जती बड़ी, तो भूंड तो सैड दे ही गाम में घूम जाया करै, चाही नहीं चाल्या करती, पता लाग गया। अगले दिन, तीसरे दिन साबत गाम में होगी, अक भाई फलाणे की जनेत न्यू न्यू पिटी है, बकवास करी है, उड़ै उसके ऊपर डंड होया है, बहू ताईं भी फेरे नहीं दिए। लोग उसनै पूछो, बेचारा बेइज्जती मान गया, और बेइज्जती मान के खेत में जाके उसने बेचारे ने खुदकुशी कर ली। देखो, करै कोए भरै कोए, वो इतना सभ्य आदमी उस लड़के के कारण, उसके दोस्तां के कारण हंसता खेलता परिवार खत्म हो गया। नहीं तो बहू आवै, बेटे पोते होवै, खुशी खुशी उम्र पूरी करै, लेकिन वो बेचारा भरी उम्र में अपनी जिंदगी खो गया। तो मेरे लाडल्यो, मैं तमने बार बार हाथ जोड़ के या समझाऊं, इस नशा नै छोड़ दो। यो म्हारा समाज का दुश्मन है। सभ्य समाज में इसका कोई जगह नहीं होनी चाहिए। ये पार्टी पुर्टी जो भी कुछ करो हो तुम, इसमें नशे की बजाय अपने और खर्चे कर लिया करो। और भतेरे बढ़िया बढ़िया खाणे बणन लाग रहे हैं, वो बढ़िया खाणे खा लिया करो। ना ये मानो तो भाई, लेकिन नशे तै दूर हो जाओ। नशे नै म्हारा समाज का भट्ठा बैठा दिया है, वो बसा बसा घर उजाड़ दिया। तो फेर बोल्या, प्रधान जी, वो 4 लाख आले नै तो मांगने थे अपने 5-6 महीना पाछै रुपये। वो छोरे नै फेर बोल्या किल्ला बेच्या, वो 4 लाख उसके दिए। वो भला आदमी था, उसने ब्याज नहीं लिया, अपना मूल मूल लिया। एक बहू फेर बाहर तै ले आई कि मैं उड़ै खर्चा लाग गया। वा 15-20 दिन रही होगी, वा उनकी घर की तलाशी लेकर नै भाज गई। आज घर में माँ बेटा है, कोई अड़ोसी पड़ोसी गाम आला उन तै बात करना नहीं चाहता, वो बेशक बोले जाओ, उनमें बांस होगी, बदबू होगी, क्योंकि उस छोरे नै काम इसा गलत कर रखा था। तो मेरे लाडल्यो, छोटी बरात ले जाया करो, दिन की बरात ले जाओ, ये डीजे नै कती बंद कर दे, रोला का घर है। और अगले की इज्जत का भी ख्याल करो, अपनी का भी करो। और चांदणा चांदणा फेरे कर कर विदा होके अपणा घर आ जाया करो, सुथरे भी लागोगे, रिश्तेदारी में भी रहेंगी, कोई जुर्माना नहीं होगा, किसी नै जान नहीं देनी पड़ेगी, किसी नै खुदकुशी नहीं करनी पड़ेगी। अर मेरे लाडले जवान बालको, तमने भी समझाऊं, छोड़ दो इस बीमारी नै। आजकल रिश्ते तो वो नहीं हो रहे बालकां के। उसका रिश्ता सिर्फ उसके बाप के कारण होया था, क्योंकि उसका बाप संस्कारी खानदानी आदमी था, बगैर नशे का था। नहीं तो सरकारी नौकरी आल्यां के तो हो जाए है, प्राइवेट आल्यां नै कोई नहीं पूछता, किल्ले आल्यां नै कोई नहीं पूछता, हांडै लटकै सोड़ बांधे। तो मेरे लाडलो, मैं तमने एक बार फेर समझाऊं, अपने पोते मान के समझाऊं, चाहे वो किसे भी समाज के हैं, किसे भी धर्म के हैं, इस नशे तै दूर हो जाओ, नहीं तो थारी तो जिंदगी बर्बाद होणी होणी। तुम अपने माँ बापां की जिंदगी बर्बाद कर दोगे, अपना खानदान का बट्टा ला दोगे। जिस आदमी की गाम में इज्जत होया करती, उसने ऐसा कर दोगे, उसकी तरफ कोई नहीं देखेगा। अर एक गलत मिसाल बन जाओगे। अक भाई फलाणे की बरात उड़े पिटी थी, जुर्माना दे के आए थे। इसलिए मैं तमने एक बार फिर समझाऊं, कोई भी ऐसा काम ना करो जिसके कारण थारे माँ बापां ने नीचा देखना पड़े। अर नशे तै दूर हो जाओ, नहीं तो नहीं माने या रात की बरात लेके डीजे बजाए, नशे करे तो हो सके है अगला नंबर आपका भी हो जा। जो जुर्माना दे के आओगे अर पिट के आओगे, बिना बहू आओगे। तो इसलिए मेरी बात पर गौर कर लियो। और साथियों, इब इसमें गलती लड़के का बाप की है या लड़के की है, या लड़की का बाप ने जो फेरा तै इनकार कर दिया उसकी है, या उन छोरियां की है, या नशे की है, या रात की शादी की है, या उसके स्पेशल दोस्तां की, आप भी बताइयो और शेयर कर दिया करो साथियों। समाज में इतनी बुराई आण लाग रही है, एक एक बालक होण लाग गए और उन्हें के ये हाल होण लाग रहे। तो मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।